सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बीजेपी के राष्ट्रीय कार्यकारिणी के बैठक 18 बच्छर बाद आज से तेलंगाना में हो रहा है। ये बैठक कल तक चलत। सुप्रीम कोर्ट नुपुर शर्मा के लगौलक फटकार, नुपुर देश से मांगे माफी, ई बात भी कहलक। देश के पहिल मानव रहित विमान भरल उड़ान एकरा डिजाइन कैलक डीआरडीओ। हिंदी में आयल इंजीनियरिंग और पॉलिटेक्निक के किताब ओकर कैल गेल विमोचन। कोरोना संक्रमण फिर से जोड़ पकड़ रहा है। पिछल का 24 घंटा में देश में कोरोना संक्रमित 17,070 गो भेटैलन। उदयपुर में कन्हैया के हत्यारा साजिश में जौन गाड़ी के उपयोग कैल ओकर नंबर हल 2611। कटिहार के अहमदाबाद में सीएसपी संचालक के गोली मार के अपराधी लूट लेलन 10 लाख रुपया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। ओडिशा में रूस के मिसाइल हमला में 19 आदमी के है मौत के खबर। चीनी यान भेजलक मंगल ग्रह के अद्भुत तस्वीर। नासा कहलक कि अबले 30 ग्रह के निगल गलक है बृहस्पति। ईरान में आयल भयंकर भूकंप, एकर तीव्रता रिक्टर पैमाना पर 6.3 आंकल गेल। डॉक्टर्स डे पर रोटरी क्लब गया जी के डॉक्टर सभे के कैलक सम्मानित। गया जी स्थित विष्णु विहार होटल सील कैल गेल, करोड़ों के है ये होटल पर बकाया। गया के डीएम डॉक्टर त्याग राजन कल जनता दरबार में सुनलन 200 फरियादी के फरियाद। और अब कुछ खेल के समाचार। एज वेस्टर्न टेस्ट बारिश से प्रभावित रहा, तैयो भारतीय बल्लेबाज देखौलन दम, बनौलन 7 विकेट पर 338 रन। ऋषभ पंत जड़लन ताबड़तोड़ शतक। ऑस्ट्रेलिया श्रीलंका के 10 विकेट से टेस्ट मैच में हरौलक। 11 बच्छर बाद ऑस्ट्रेलिया श्रीलंका के में जीत दर्ज कैलक है। राफेल नाडाल ग्रैंड स्लैम में 307वां जीत हासिल कैलक। जहां तक मौसम के सवाल है, जहां तहां पानी बरस रहा है। दिल्ली में पानी बरसल, मुंबई में पानी बरस रहा है, पूर्वोत्तर में पानी बरस रहा है, बाकी देश के बेसी क्षेत्र में पानी निमन न बरसल है। कोरोना धीरे धीरे बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह नाक पर मास्क लगाते चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।